हम बोलती ना है भाई, लेकिन एक व्याव गई रही खेसारी भैया के इवेंट में तो कमेंट आओ था करे तू तो दोगला निकल गई। आ लोग हमार शायरी कॉपी करेला, हम लोग के करेला कबो ना। हम अगर लोग के रेले लगी नु तो हमार शायरिया उठा उठा के हर जगह आ लोग अपन अपन ओरिजिनल ऑडियो में बोल ले बा, चाहे कोनो शायरी होके। हम अगर निकाल देनू तब पेल के लाम कदमे को बात जान लिया। लोग हर जात के लोग बा, हमनी के कोनो जात ना होला। पंडित जी के बहुत सारा जात के पंडित जी में हमारा घरे 10 बोरा धान पहुंचा दिलस के हाँ तू हमार जात का हवा। प्रकाश चुबे देखो ए समय मान लो कि तार कोनो महीना में डॉलर कम बनल हो, पैसा कम बनल हो, तो हम पंडित जी हैं तनी हमारा से 10 बोरा है धान ले लो, कौन जानी मदद कर दिलन है। यार वह सबसे विनती करता कि हमरा के विवाद में मत लाई सब है। हम केहू के कॉपी तोपी ना करे, लोग हमार करेला। हम बोलिए दनी कि प्रकाश सुबह के एगो रुआ टूटेला नु तो में सब वर्ड गिरेला। नमस्कार प्रणाम, का हाल बा रुआ लोग के। और जे भी लोग प्रकाश के चाहे वाला बा, जे भी लोग हमरा के मानेला, आप सब लोग से विनती बा, हाथ जोड़ के विनती बा कि वीडियो के शेयर करी ज्यादा से ज्यादा। आप लोग वीडियो में बनल रहब और पूरा बात हमार जरूर सुनब। जे भी लोग प्रकाश के चाहेला वो सारा लोग हमार वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करब। आप लोग 3 दिन पहले एगो इवेंट में गए रही, खेसारी भैया के इवेंट रहे। बहुत ज्यादा हम इवेंट में गए भी नहीं थे, एक बार और भैया के इवेंट में गए रही, खेसारी भैया के इवेंट में। तो ओकरा में कुछ भाई लोग के कमेंट वगैरह बा, बहुत सारा लोग के कहना बा कि प्रकाश चौबे पंडित जी हमन और अहिर के सपोर्ट करत हन। पहले हमारे पूरा बात के आप लोग सुनब कि आज के दुनिया में हर लोग इज्जत खातिर मरेला। हर लोग के एक दूसरे से इज्जत चाहिए, व्यवहार चाहिए, प्रेम चाहिए, सबके चाहिए, सबके जरूरत बा। आप सब लोग जानता नहीं। और हमरा हिसाब से अगर एगो बेस्या भी अगर अपन अंग प्रदर्शन करेले, अपन अंग के दूसरा के साथे मने जो भी अपन एगो बेस्या के काम होला, ओकर भी एगो इज्जत होला। ओकरो खातिर रूम बनावल गइल बा, रोड पर अपन कपड़ा ना उतार दी। तो हर केहू के इज्जत प्यारा बा। अच्छा ये बताई कि खेसारी भैया हमरा के इज्जत करेलन तो हम उनका लगे चल गई त का दिक्कत बा। बहुत सारा भाई लोग के कहना बा कि प्रकाश जी पंडित जी हवन, अहिर के सपोर्ट करतान, राजपूत के सपोर्ट नईखन करत, ब्राह्मण के सपोर्ट नईखन करत। एगो बात बताई, हम कलाकार हई, हमार कोनो जाति नहीं खे। कलाकार के कोनो जात ना होला, आप सब लोग जानता नहीं। अच्छा ये बताई कि राजपूत के सपोर्ट ना करलन पवन सिंह। अच्छा ये बताई कि पवन सिंह हमारा सपोर्ट कैला से चली है। आप सब लोग पवन सिंह के बात करता नहीं, तो आप लोग एगो बात ध्यान में रखें कि आप लोग उठा के देखब कि जब पवन सिंह जी चुनाव लड़ रहन काराकाट खातिर, तो सबसे ज्यादा वीडियो वायरल प्रकाश चौबे के भई रहे काराकाट खातिर, पवन सिंह के सपोर्ट में। चुनाव जीते से पहले भी, हारला के बाद भी हमेशा पवन सिंह जी के सपोर्ट भइल बा। हमरा से जतना बुझाइल बा, उनका जन्मदिन पे पोस्ट कइले बानी, उनका खातिर हर एगो पोस्ट कइले बानी। अच्छा ये बताई कि जब प्रकाश के रुआ सब लाइक मानता नहीं, तो ये हमरा खातिर सौभाग्य के बात रही कि पवन भैया के जे भी लोग टीम में बा, चाहे जे भी लोग हमार वीडियो देखेला, तो वो लोग तो हमरा के बुला सकत रहे कि हाँ बबुआ तो जिला के हईस, तो बहुत बढ़िया बोले लीस, चाहे बढ़िया गावे लीस, तो तू आ जा भाई, भैया का आशीर्वाद ले ला। ये हमार जीवन खातिर सौभाग्य के बात हुई। तो ये बताई हमरा के वो बोलाई ना तो हम कैसे जाइम? हम कुकुर ना नु हई कि सुंगत पहुंच जाइब जो जा खाना बनल बा हैं। और रउआ सब कहता नहीं कि खेसारी के सबसे ज्यादा सपोर्ट करता। इज्जत हर केहू के प्यारा होला। अरे महाराज आजकल तो लोग अपन बाप की इज्जत नहीं करत, आ खेसारी भैया हमरा के इतना इज्जत करेले, ते में का दिक्कत बा? लोग के का ऐसे प्रॉब्लम बा भाई? हमरा ही नहीं के बुझात। वो हमरा के माने लन, वो हमरा के बहुत इज्जत करलन। आप सब देखता नहीं। अब देखी, हम एगो कलाकार हई,
रउआ सब देखी कलाकार के काम का होला कि जैसे कोनो मंच पे उजाता नु जौना चीज के उपलक्ष्य में जाला कलाकार, कोई भी स्टार होके कोई भी कलाकार होके, तो जौना चीज के उपलक्ष्य में आदमी जाला नु उहे उपलक्ष्य में वो बात कहेला चाहे गाना गावेला, उहे विषय में वो बात करेला। तो हम खेसारी भैया के यहाँ जाइला तो खेसारी भैया के बारे में बात कह देनी। हमारे ई नहीं खे कि लोग के नीचा दिखावे के बा चाहे लोग के हम गलत संदेश देता नहीं जी ना। काल चल के हमारा के केहू और बोलाई, हमारा के इज्जत करी तो हम वो आदमी के बारे में बोलब, हम सब कोई के बारे में बोलब। हम यो जानता नहीं कि हमारा जे चाहेला नु ओकरा ऐसे प्रॉब्लम नहीं खे, ना चाहे वाला लोग के प्रॉब्लम बा। लेकिन हम वो चीज है, हम तहार लोग ऐसा भाई है कि तू लोग सब के हमरा के मानेला, हमरा पता बा। रहल बात शायरी के भाई, तो एगो बात बता दी कि हम केहू के शायरी कॉपी ना करीला आ शब्द केहू के बाप के ना होला। यह एगो बात याद रखे को है कि शब्द केहू के बाप के ना होला आ हम केहू के शायरी ना उठाइला, ठीक बा। हर एक शायरी के जवाब बा आ लोग हमार शायरी कॉपी करेला, हम लोग के करीला कबो ना। हम अगर लोग के रेले लागी नु तो हमार शायरिया उठा उठा के हर जगह आ लोग अपन अपन ओरिजिनल ऑडियो में बोल ले बा, चाहे कोनो शायरी होके। हम अगर निकाल देनु तब पेल के लाम कदम को बात जान लिया लोग, ठीक नु। जिन जिन जानी हमार शायरिया उठा के बोला आ लिख देता कि हमार बाप के शायरी है, हमार शायरी है, तब पेल के लाम करे लगा। मगर निकाल देनी अपन शायरी हमारा से मिलता जुलता, तो एगो बात समझ लिया लोग। प्रकाश के जे लोग चाहेला, जे हर चीज सुनेला, उ जानता कि प्रकाश भाई का बोलले बड़ो ना कब बोलले बड़ो, ठीक बा। आ जब चीजवा से झमकावत लगनो कि हमार ह रजे जी के देन ह, ठीक बा। प्रकाश चौबे के एगो रुआ टूटेला नु, प्रकाश चौबे के एगो रुआ टूटेला तो में से वर्ड गिरेला। प्रकाश चौबे के एगो रुआ टूटेला तो में से वर्ड गिरेला। हम चलीला तो डेगे डेगे शायरी बनेला, गाना बनेला। जतना गाना बाजल बा, जतना लोग आदमी सुनता न, जतना ये सब शायरी सुनता नहीं, शब्द केहू के बाप के ना होला, शब्द जौन बा वही में काम होला। और सारा लोग हमार कॉपी करता, हम लोग के कॉपी नहीं करत। ये बात ध्यान में रखिए लोग। हम विवाद ना चाहिए हमार भाई, आ ना कबो चाहम। हम अपन काम से जवाब दिला, आ जवाब का करे के बा मर्दे, अपन जिंदगी जिए के बा सब भाई से मिलकर। प्रकाश के इतना चाहे वाला लोग बा, हमारे इंस्टाग्राम के परिवार, हमारे फेसबुक के परिवार, बाप हो बाप, इतना चाहे वाला लोग बा, हमार जिंदगी बदल देला तू लोग भाई। हम दो चार गो आदमी की हम फेरा में रही कि के का कहता, लेकिन हाँ ये तो हमारा बताओ जरूरी बा भाई। हमरों के चाहे वाला लोग बा, हम अपन चाहे वाला लोग के बताएम नो कि प्रकाश के लोग ऐसे बोल देता, गलत बोल देता। आप भी जाइए किसी के पास, तार छोटका चाचा इज्जत नहीं खन करत, बड़का चाचा करता तो उनके भी नहीं जाइब। तार बड़का भाई ना मानलन, छोटका भाई मानलन तो उजे नहीं जाइब। चाहे छोटका भाई ना मन सब बड़का भाई मन है तो उजे नहीं जाइब। ऐसे तारा काहे दुख बा हो। हर जात के लोग बा, हमनी के कोनो जात ना होला। पंडित जी के बहुत सारा जात, के पंडित जी में हमारे घरे 10 बोरा धान पहुंचा दिलस के हाँ तू हमार जात का हवा। प्रकाश चौबे देखो ए समय मान लो कि तार कोनो महीना में डॉलर कम बनल हो, पैसा कम बनल हो, तो हम पंडित जी हैं तनी हमारा से 10 बोरा है धान ले लो, कौन जानी मदद कर दिलन है ना नो ना। तो कलाकार के कोनो जाति ना होला। और वह सबसे विनती करता नहीं कि हमरा के विवाद में मत लाई सब है। हम केहू के कॉपी तोपी ना करे, लोग हमार करेला। हम बोलिए दनी कि प्रकाश चौबे के एगो रुआ टूटेला नु तो में सब वर्ड गिरेला। हम मिला ली लोग कहियो जरा भरम होई कि हई हमार ह तो ओकरो प्रक्रिया जबा, ठीक नु। प्रक्रिया के यह दिक्कत नहीं कि जब पेल के लाम करम नु तो अगर मुंह देखावे लिख ना रहब तो एगो ना औकात में रह लोग। जिन जनी अगर कहता कि हमार ह हई हमार ह तो कंटेंट से हमरा दिक्कत नहीं के। कंटेंट के हम कुछ ना बुझेला, कंटेंट तो हम राह चलते बनाइला, खात बनाइला। हमेशा हमार दिमाग में कंटेंटे चलेला, म्यूजिके चलला, समझ ला। तो जे भी लोग बा ये सब मत कहीं कि प्रकाश अहिर के सपोर्ट करता हूँ, राजपूत के सपोर्ट करता हूँ, चाहे पंडित जी के, चाहे इनकर नहीं खन करे। हमार भाई कलाकार के कोनो जात ना होला, बतावा तू लोग ऐसे करब तो कैसे हो। नहीं तो हम जानता नहीं कि प्रकाश के जे लोग चाहेला वो ऐसा काम ना करी। एकरा के हार्ड पर नहीं खेले के कलाकार नहीं, हमने काम बस जानता नहीं
केहू बड़ कलाकार जे बा न जैसे मान ली कि कोनो मंत्री के प्रोग्राम में जाई, कोनो राज्य स्तरीय जाई, कोनो जिला स्तरीय जाई, तो वही विषय में आदमी बात कहेला, वही विषय में आदमी कलाकारी करेला, ठीक बा। तो वही उपलक्ष्य में तो हम खेसारी भैया के यहाँ गए रहे, हमारा नहीं लगत कि हमारा जितना माने लन चाहे जो इज्जत बाचा रहुए से बताई इतना आदमी सोशल मीडिया पर जुड़ल बा, देखनी है केहू के इतना इज्जत कइल जितना वो इज्जत करेल ना हमारा के। हमारा जहाँ इज्जत मिली हम जाइब, हमारा के जे जहाँ बोलाई हमारा अच्छा लगी, तो हमारा अपन पर्सनल जीवन बा, हम कलाकार बने, हमारा अगर लगे कि ना हमारा अगला आदमी इज्जत करता तो हम सगरो जाए। एकरा के ऐसे नहीं के करे के हम बोलती ना है भाई, लेकिन एक ब्याह गई रही खेसारी भैया के इवेंट में तो कमेंट आवता कि रे तू तो दोगला निकल गई कि रे तू तो दोगला निकल गई रे मार दे। हम खेसारी भैया लगे चल गए तो हम दोगला निकल गए। ये सब मत कर लोग भाई, ताहा लोग आशीर्वाद बा, प्रेम बा, हमने कलकार हमरा के पवन भैया बोले हन तो जो जाइम जे जहाँ बोलाई हम लाइक मानी, ई तो हमार सौभाग्य बनू जो हम लाइक मानी। खेसारी भैया के पूरा टीम हमरा के मानेला, पूरा टीम भाई लेखा, तो लोग इज्जते खातिर न मरेला, तो हम अपन जाता नहीं मत कह लोग भाई, ये सब ठीक नहीं खे लागत। वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करो लोग, और तार लोग के भाई गलत नहीं खे, हम आजीवन तार लोग के साथे बने, बस आशीर्वाद दा लोग हमार भाई। सबके प्रणाम, ये वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करो लोग।